binti nada amaniga namadara me dol lagda amaniga namadara me dol lagda के घर में ऋषि के घर में कृषि के नमदारा में दौड़ लागदा अमलिंगा नमदारा में दौड़ लागदा अमलिंगा नमदारा में दौड़ लागदा अमलिंगा नमदारा में दौड़ लागदा अमैया से गिची घर में दुआ छी के सरना झंडा में जाने के लाभ है तो लेके जिया का या भूमि लेके